लोक जात्रा कार्यक्रम सुणण आळा आप तमाम हेताळू श्रोतावां ने जफर खान सिंधी री तरफ सूं घणे मान, खम्मा घणी। भायां, आपरे असवाड़े पसवाड़े ही अड़ा घणा ही लोग वेला जका यूं खावता हीज बोले, डंक मारता हीज सामी आवे। मैं आपरे खुद रे पाळियोड़े आस्तीन रे सांप री बात कोनी करूं। असल में कई लोग एड़ा काळजे रे मांय चूंटिया भरता हीज बोले। लागे तो दोरो है, पण एड़े मिनखां हूं कुण बाखळ जोड़ मोल लेवो? इण वास्ते लोगां री बातां ने कदी दिल ऊं नी लगावणो चाहिए। अब देखो आप के लोग अमरूद मतलब कांई केवो, जामफळ, जामफळ मोलावतां ही ठेले आळे ने अन सब्जी आळे ने पूछे जरूर है कि भाई सा, ए मीठा तो है? वो धकलो भलांई गांठकी हेलो, पण घरे आयां रे पछे देखो आप, पूछ्यो तो हो के ए जामफळ मीठा तो है? घरे लान उणी जामफळां ने छोल बनार ने माथे लूण ने मिर्चां लगान पछे लोग जीमे। तो लूण मिर्चां हीज लगावणी ही तो आ क्यों पूछी कि मीठा है कि नी है? जद लूण मिर्चां लगान ही जीमणा हा, तो उण बापड़े जामफळां री मिठास रो पैमाने माथे क्यों तोलिया वांने?